से बोलिए शेरा वाली मैया की जय, सच्चे दरबार की जय। और देखी बड़ा ही सुंदर जगराता के सेट लागल बा, जय हो माई के दरबार लागल बा। हाँ। और सभी भक्त मैया के मनावता कहता कि ये मैया दरबार में आओ, सब सेवका के दर्शन दो। दर्शन दो। आ भक्त मैया के बोलावता कहता कैसे कैसे कि अरे लाले बाचू नरिया हो मैया के, अरे लाले बावे सड़िया, आहो चमरिया डोलेला। जय हो कि अरे लाले बाचू नरिया हो मैया